आप लोग देख सकते हैं रानीगंज बाजार से लाइव देख रहे हैं। पूरा मसाल जला के जो आरजी कर का घटना है और आदिवासी वर्धमान के स्टूडेंट को जो बुरी तरह से मारा गया है, अभी तक उसका कोई विरोध प्रदर्शन ऐसे तो धरातल पे नहीं दिखा, लेकिन आदिवासी समाज से आप लोग देख रहे हैं सीधा रानीगंज से विरोध आरजी कर और आदिवासी जो स्टूडेंट हैं उनका दोषी को फांसी और कड़ी से कड़ी सजा मिले, इसके गिरफ्तारी और कड़ी से कड़ी सजा मिले, इसका को लेके आप लोग दे रहे हैं। मसाल जला के पूरा रैली आदिवासी संगठन का रानीगंज से देख रहे हैं सीधा सीधी, जहाँ मुसाल जरे कते नितो मिছিল पे नेल नाम दा रानीगंज बाजार खन सरासरी कोलकाता ना घटना जहाँ आरजी कोर रे हुई काना से बर्धमान रे जे आदिवासी तरुणी को निशंस भावे को हत्या गतिया उन्नीवा विचार से दोषी को गिरफ्तार लगी निया विक्षोभ मिছিল पे नेल नाम दा अनवा मिছিল रे नेल नामे काना पे सोइलमान मंडी जहाँ तो दिसम आदिवासी को राज्य कन्वेनर एवं भुवन मंडी पे नेल नामे काना जहाँ तो दिसम आदिवासी राज्य कन्वेनर और साउथे मिना इंटरनेशनल बॉक्सर प्रभाकर किसकु मसालाते नेल नाम दड़िवाय काना पे आरहो मानदान को अनवारे नोंडे जोत पद सनाम बगी काते विभिन्न संप्रदाय रन हड़ को हे सेटर काना नेल दड़ियो को काना पे सरासरी रानीगंज बाजार खन जाति धर्म वर्ण दल मत निर्विशेषे मा बोनेদের ইজ্জত রক্ষার্থে সমস্ত মানুষ এক হন। জাতি ধর্ম বর্ণ দল মত নির্বিশেষে সমস্ত মানুষ এক হন। আরজি কর ও বর্ধমান খুনের ঘটনায় এখনো দোষীদের গ্রেপ্তার করা গেল না কেন? প্রশাসন তুমি জবাব দাও। We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. নবনেরা যদি বাঁচতে চাও হকের লড়াই বুঝে নাও, এই ছাড়া আর উপায় নেই। বিচার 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 চাও। বিচার চাই বিচার চাই। নবনেরা যদি বাঁচতে চাও হকের লড়াই বুঝে নাও, এই ছাড়া আর উপায় নাই। বিচার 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 চাই। বিচার চাই বিচার চাই। বিচার চাই বিচার চাই। আজকে কর তিলক তোমার বিচার চাই। বিচার চাই বিচার চাই। বিচার চাই বিচার চাই। স্বাধীনার বিচার চাই। বিচার চাই বিচার চাই। নারী নির্যাতন দিন দিন বাড়ছে কেন? প্রশাসন তুমি জবাব দাও। জবাব চাই জবাব দাও। নারী নির্যাতন দিন দিন বাড়ছে কেন? প্রশাসন তুমি জবাব দাও। জবাব দাও জবাব দাও। We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. We want justice. Justice, justice. নবনেরা পথে নামো নেই আমাদের উপায় কোনো, তাই তো রবি কণ্ঠ ছেড়ে জোরসে বলো নির্যাতিতার বিচার চাই। বিচার চাই বিচার চাই। নবনেরা পথে নামো নেই আমাদের উপায় কোনো, তাই তো বলি কণ্ঠ ছেড়ে জোরসে বলো নির্যাতিতার বিচার চাই। বিচার চাই বিচার চাই। কিসের লজ্জা কিসের ভয়, এই বিয়ে কি তোমার নাই? বিচার চাই বিচার চাই বিচার চাই।
justice.